हाम्रो सधैँको ट्रेनिङ आज पनि सुरु भइसकेको छ हैन। ल सबभन्दा ठुलो हान्दे यो भएन के भएन ठुलो हान्दे 6 किलो हुँदैन के। ल 6 किलो उता देखेँ अर्को हान्दे 12 दूसरा पावर देख थोर पावर ल अर्को हान्दे ल 10 किलो ल 10-20 किलोको ल एकदम दामी छ। ल दामी दामी आयो ल बोडी ल आयो ठोक ताकत ना है जोर अर्को उठा बल तो काम ना है। ल यो चाहिँ 32 किलो 32 किलो ल अर्को अर्को हातले ल ल दामी छ ल दामी ल ल अब लेफ्ट लेफ्ट ल लेफ्ट ल ल ल आछ ल ल एकदमै एकदमै दामी भयो ल ल एकदमै ल ल एमएमए फाइट जित्नुपर्छ है ल अहिले यसपालि चाहिँ ल कोसिस जारी छ ल दामी दामी देखे ल आयो दामी ल ल ये राख ल ल डिप्स लगाइदे ल ल अब यति बसी चल्छ ल डिप्स हान्दे है भाइ हान्दे हान्दे यार हान्दे 10 हान्दे 10 ल ल दामी आछ ल 11 ल ल सामान्यसित ल चलिरहेछ ल ल आयो भाइ यसपालिको म्याच चाहिँ इन्डियासित हुने छ एमएमए फाइट ल हान्दे है ल ल हल्का जिम ल ल एकदम ठिक छ एकदम ल कम्फर्टेबल ल हान्दे आयो हान्दे ल ल एकदम दामी छ ल दामी आछ ल ल पर्फेक्ट ल भयो बक्सिङमा जाने है अनि एकदम दामी छ ल इन्डिया र नेपालको फाइटमा